जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त अभी शाम के 3 बज के 15 मिनट होत हे अउ देखत हा, अइसे लगत हे कि 5-6 बज गे हे, तइसे काबर के पानी गिरत हे। देखत हा, पानी में मोर सास ला कति भींगा। अउ तबियत खराब होही ना त सूजी नहीं लगवाओ कही ना, ना गोली, गोली खा खा के ठीक होथे। सूजी नहीं लगवाए, सूजी से बहुत डर रथे। अउ बॉटल तो अपन लाइफ भर में वो एके पइत चढ़वाए होही। एक पइत ना, एक पइत बस चढ़ाए त नहीं चढ़ाए। अउ जस्ट मैं भी सो के उठा तो तोहर मामा कथे चल मोर शूटिंग करबे, मैं भजिया बनाहूँ कइसे। हाँ, तो ओखर मैं ब्लॉगिंग करहूँ अउ ओह भजिया बनाही त दिखात हँव मैं आप मन ला, है ना। जाना चाउर बर जाबे तो उधर ले बरा खा लेके आ जाबे। सही बात हे। त वो बनावत हे, काटत पीटत हे, दिखा। त संगवारी हो, अगर होटल में मैं खाहूँ त मही बस अकेला खाहूँ। हाँ। मैं ह सोचत हँव कि सब परिवार के सब परिवार के। सब परिवार। हाँ, त ये सब के बारे में सोचत, मतलब सब तर जही मोर संग कहिके, है ना, अउ दिन भर चिंता। ओ पांडे जी, एकर मोबाइल ला देखत हा, हैं? मोबाइल अलग, कवर अलग। बाबू फोन हा बेकार हो गे संगवारी हो, बाबू दूसरा लीस हवय ना, त ये हे दे पान। ते तो नवा मोबाइल का दिखाती। नो है, ओकर भैया के। अपन डाइट के देखत हे। वो रखाए होही, वो मन डाउनलोड रिहिस, तेला डिलीट कर दे हवय, अउ जो सिम, मतलब वाईफाई वाला दिही तब चालू रही हवय, नहीं तो नहीं रहे। तब वो देखत हे अपन मोबाइल। आप कुछ बोलना चाहते हो गाइस लोग को? हेलो गाइस बोल दो। वो तो खुद इल्ला मेन है। कैसे वो मैदा को करना, चटनी बना रहा है। वो डाला है और ये डाला है और ये अच्छे बाल डाला है। अचार है बेटा। और अच्छे पट्टी लगाना है। उसको ठीक कर रहे हैं मैडम को। जब भी पढ़ाई कर सकते हैं तो उसमें करते हैं। तो चलो अब मिलथन थोड़ा देर के बाद, मैं बर्तन ला जमा देथंव। एकर फरमाइश ला सुने हैं संगवारी हो। हाँ, त एमन भजिया खाही त मोर भजिया त अच्छा नहीं लगय, त मोर बर आलू भजिया बना देबे कहे हम। त आलू भजिया बनाही अउ मैं एती बर बड़े बड़े बर्तन ला ए वाले में रख देथंव अउ बाकी बर्तन ला ओमा जमा देथंव जल्दी कन, ठीक। त फिर मिलथन आप मन से। संगवारी हो, मैं आ गे हंव बर्तन मांज के अउ झाड़ू लगा के। किचन में आ गे हे, मोला डिस्टर्ब करे बर बनाए नहीं देवत हे। हाँ, देखत हे। अउ मैं आज लगाए थोड़ा बड़े वाला बिंदी। पहली जब शादी होके आ रहे ना, तो इसने बड़े बड़े बिंदी लगाओ, तो ये कहिस मोला कि बड़े बिंदी लगाए कर करके। मोला अच्छा लगथे संगवारी हो, वैसे भी दूसरा ला थोड़ी दिखाना है, हमला देखना है। बड़े बिंदी लगाबे तो मुंह अउ बड़े दिखथे। मोरो म लगा दे बड़े बिंदी। जगदम्बा। एकर में दाना दाना उठा दे, देखा माथा। सब जवानी के संगवारी हो। बहुत घूमथे ना धूप में, हुमस में, देखा ले। एती बर तेल गरम कर डरे, एती बर सब तैयारी कर चुके हैं। हाँ, अउ लेकिन जितका के करे नहीं, उतका के बर्तन अभी फतकाथे अउ पूरा घर ल भी गिदिर जाथे। तो संगवारी हो, खाए बर रहिथे, त बर्तन भाड़े साफ करे पड़थे। त तैं नहीं करबे? तैं करबे, तैं तोर हाथ ले मोला थोड़ी करे पड़े। देखा था? तैं करबे। तैं बनात हे, मैं एखर बर चटनी पीस देथंव, नहीं तो ओकरो बर दिमाग खराब। सिर्फ मोरे बर ना संगवारी हो, देखा कोनो खाही त फिर। त सबले पहले अपने शुरुआत करही ना, पूरा एक या मतलब चार पांच टमाटर के चटनी पीस के दिया ना, त नहीं मिला है, अपने खा लेली सब चटनी ला, है ना कि बता, हाँ कि नहीं? ले। अउ एती बर हमन ह साबुन, कोलगेट वगैरह दुनियादारी हे सब वही में रखाए, काबर के ओमे टीवी के नीचे रखे रहे ना, त चिंटू आ गे हवय अउ सब ला फेंक फाक देथे हो ना, तेखर ले मैं ह पहली ले में रख दिए हवं अउ चटनी पीस देथंव फिर में। एती बर देखो भजिया बन रहा है। ते तो दिखत नहीं है। हाँ, दिखे, दिखे, दिखे। अउ एती बर अम्मा अउ चिंटू, एती चिंटू कार्टून चलत हे, अम्मा अउ दिखावत हे। देख लिया, देख लिया। वो दिन चद्दर ला देखाहूँ कहत रहे, बेटी, ये देखावत हूँ तुमन ला। अच्छा, ये वाली चद्दर ला। नानू नहीं आ रही से ना, तेकर पहले के लिए ना चद्दर ला 500। ओकर कलर अउ न फटे, न चिराए, न कुछ नहीं, मस्त लगथे चद्दर ह मोला। अइसने मजबूत बेडशीट देना चाहिए, त वो मन हमन उल्लू बना के चल दे हवय। फट गए। उल्लू नहीं बना है, हम ही मन ओकर ऊपर के सुंदरता ला देख के, ओकर अंदर के सुंदरता नहीं देख के दे। ये चद्दर हर साल दू साल के पहले के आए, नानू नहीं आई से तब के। ए हा, एकर एक पीस अउ सिंगल पीस, ए डबल हेवय, अउ वो ह ना सिंगल हेवय, तो ओकर मैं सोचत हूँ कवर, तकिया कवर बनाहूँ कहिके। अउ ये हा खोल। वही ला बोलथे, दिया के कली ह अमिलार। शाम के 5-6 बजे सब दिया जलाथन, त बाहर ला दुनिया ला रोशनी देथे। अब दिया के तरी ह अंधियार रथे बेटी बेटा हो। ऐसा अभी सावन सोमवारी के महाशिवरात्रि चलत हे, उपास भी होवत हूँ मन, मोरो बहू बेटी मन हवय रथे। त एक दू आदमी पूजा करे रोज जाए, एक पंडित जाए पूजा करे ला, अउ एक चोर जाए पूजा करे बर। अब अपन पंडित ह तो मस्त बेल पत्ता फूल पान सब चढ़ाए महादेव मन, अब अपन जेन इच्छा रहिस होही तेला भगवान मेर मांगे, अउ वो चोर ह रोज जाके ओला बुरा भला कहे। त एक दिन ऐसे मौका आइस, जब पूजा करके दोनों झन निकलत रहे, त जेन भला आदमी रहिस, जेन पंडित रहिस, रात दिन भगवान के चरण म माथा टेके ला आवय, भूखे प्यासे रहे, पानी बरसात कोई दिन रहे, तब वो जाए, अब अपन पूजा पाठ करके आ जाए। अउ चोर ह जाए, त ओला भला बुरा कहे कि मैं गरीब हूँ, मोला कुछ नहीं देवय भगवान कहिके ओला गारी देवय। अब दोनों झन पूजा करके निकलत रहे, उतरत रहे सीढ़ी ले, रोड में चले जात रहे, त जेन भला आदमी रहिस, रोज पूजा पाठ करे पंडित, तेकर पाँव म कांटा गड़ गे। अउ वो चोर आदमी रहे, रोज के गारी देवय भगवान ला, मोला बहुतेच गरीब बनाए हे, जइसे कहिके मोला कुछुच नहीं देवय, रोज पूजा करे ला आथंव कहिके, तेन ला हीरा मोती पैसा कौड़ी के अतेक बड़े थैला सामने म ओकर माढ़े रहे, वो उठा के अपन खुशी खुशी निकल गए। मैं आज हीरा मोती पाए, भगवान आज मोला दे दिस, जब गारी देवत रहे तभो, अइसे कहिके। अउ पंडित ह कथे, रोज मैं पूजा पाठ करत रहेंव, भगवान मोला कुछु नहीं दे, दुख के सिवाय मोर गोड़ म कांटा गड़ गे, मोला एतका तकलीफ होत हे। अउ एकर ले जादा तकलीफ, वो जेन गारी देवत रहे, तैं पैसा कौड़ी दे दे, वो खुशी खुशी चले जात हे, अइसे कहिके। त मंदिर के अंदर ले आवाज आइस, बेटी बेटा हो, कि अच्छा करम अउ बुरा करम के फल भगवान ह इहे देखाथे। वो कथन नहीं, मरे के बेरा दिखही, त मरे के बेरा कहाँ भगवान कर कोने देखे ल जाही? जेन सब हे, अच्छा करम अउ बुरा करम, तेला सब ल इहाँ देखाथे। त भगवान अंदर ले बोलत हे कि पंडित, गुस्सा मत हो, तोर आज बहुत बड़ा अनहोनी होने वाला रहिस हे तोर ऊपर, त ओला मैं ह घटा के तोर पाँव म कांटा चुभाए हंव, ओतके तकलीफ हे तोला। अउ भला बुरा कहत रहिस हे, त ओला अच्छा मैं थैली दे दे हंव पैसा कौड़ी के, वो जादा दिन नहीं टिके ओकर पास। अब अतके कहिके अपन वाणी में विराम देत हंव, चलो भजिया खाबो। अउ मैं ह चटनी पीस लेथंव, ओकर बाद फिर मिलथन आप मन से। एती बर मोर चटनी पिसा गे, एती भजिया बन गे। ये दे एतका कन बने हे, एतका कन बचे हे, त फिर बनाही। तो संगवारी हो, एती पापा, अम्मा अउ चिंटू के होवत हे नाश्ता पानी, है ना? अउ अभी हमन बचे हैं। गुड लग रहा है बेटा? बताओगे, कुछ बोलोगे? कैसा लग रहा है? तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज के 35 मिनट हो गए हे। एती बर मैं ह खाना पीना के तैयारी कर दिए हव। तो सब्जी पहली बनाथंव, ओकर बाद फिर आटा सानहूँ, अन्न चढ़ा के, है ना, सब्जी बन जही। ओकर बाद एती बर आलू बड़ी के सब्जी बनत हे, है ना। मसाला वाले, है ना। अउ एती का का होवत हे? ए देखत हे पिक्चर, अउ मोबाइल देखत हे। अरे यार। दोनों मोबाइल में माते देखत हे। मोला सुने नहीं दे, पिक्चर देखे नहीं दे। अरे कलंक पिक्चर देखत हे, कलंक। और चिंटू क्या देख रहे हैं? ये बस स्किबिडी टॉयलेट, स्किबिडी टॉयलेट बस। डैब, डैब, डैब। कैसे करते हैं बेटा, बता दो तो। और डेव, डेव, डैब, क्या क्या करते हैं? ये नहीं करेगा, इसको नहीं आता कुछ। डी प्लीज, डी प्लीज, D please. तो चलो, बाद में मिलवा। तो संगवारी हो, अभी सुबह के 8 बज के 44 मिनट हो गए हे, लाइट ह गोल हो गए हे और हमन के नाश्ता नहीं बना रहे हैं आज, और मिक्सचर और चाय सब खा लिए हैं, है ना। और खाना भी मतलब मैं हा दाल अउ का कहिथे, भांटा अउ आलू ल तल के रख दिए हवं। चावल बस बनाना है अउ अम्मा ह कनसइया टोर के लाहे हवय बाड़ी ले, त ओला सब्जी बनाना है, त ओला दीदी बनाही सब्जी, ओकर बाद फिर चावल बनाबो, है ना। त अभी जब तक फिर मैं ह बेडशीट वगैरह ला निकालत हव, चेंज करत हव, अउ एला धोना है, दूसरा बेडशीट लगा देत हव। हाँ, तो वही सब मैं करत हव अउ झाड़ू पोछा करहूँ, है ना। एकर बाद फिर आप मन से मिलथन।